बाप रे बाप। हाथ गोड़ ठंडा में पला के जनता सोड़ा हो गई। बतावा हो है ठंडा में कौन मेहरारू होई कि अपन मरद के भेन दी बाहरा। देखो तो नहीं हो चबोकना के झरपेटना के घुलेटना के मंगरुआ के सोमरुआ के मैं बाहर से घरे चले सन। एगो हमार मरद बाणन कि गोइलन ठंडा पाला में बाहरा। ये ऐसन कंपनी चलावत न कि पूछो मत। मैं कंपनी में के लेबर भाग के चलावत सन अपना घरे। अब कंपनी में ना संभारे जइहन तो का करिहन। गोइल भी जरूरी बा काहे से कि मजबूरी बा। अब मरद से दूरी दूरी रहे के पड़ी। ठंडा में लकड़िया जाता पूरा दे ठंडा से। अब ई सोचतनी कि मर्द बाहर चल गलन तो कैसे हमार रात कटी। दिन तो कट जाता कैसे हूँ रतिये पहाड़ हो जाता। दिन तो छोटा होता रात बड़ा होता टे। और ना कोई बोले वाला ना कोई बतियाए वाला ना हमारे संगे रात बिताए वाला। ये सोच में पड़ जाता नहीं हम। तनकी सा उहाई लगता है पूरा रात टुकु टुकु ताके के पड़ता है। जो दिन हमारे संगे उड़ल है तो दिन बतियावत रही बोलत रही। रात बुझाते ना रहे कट जात रहे। अब अकेले पड़ गई। कहत रही कि मत जाई जी कोई कह दी चल जाओ। कहत नहीं कि ना कंपनी के हम बानी मैनेजर आ ना जाई तो जान तो वो मालिक खिसियाए लगी हन। अरे भाई जा रोकियो नहीं की न सकत। अब अपन दिल के बात के करा से हम बताई सुनाई। बताओ जाड़ा में खड़ा हो जाता एकदम रुआ। आप पुआरा काटो तो न तो सीधा छाती के मरवा देतो न सो। आ ठंडा उ लागत न बोर्ड हो गइल भगवानो एकदम यो का जाने कौन ई घाम होखे के चाहिए तो ऐसा दिन बना देले बानो बदरी लेखा। यही में खूब ठंडा लागेला। का कही साला दिया हो तो नहीं के हो कि मेहरारू रह सके ध के भर कबारी एकदम सुतल पेटात रह जाई में। जाना के दिया हो गइल बा ओहनी के मजा में बानो सो। आ घरों के आदमी तो उहे ना बानो। हम सोचा तनी कि कहिया हमर बियाह हो। आ कोनो भौजयू वाली सुनो तो वो ध्यान नहीं की सदे तो वो अपन मर्दे पर ध्यान दे तली सो खासा। कहा तक ये भौजी है काम बाटे हो तो ना वो के अपन मगन में बाली सो। बताओ हमनी के रणवी बानी जाए साला। का कहियो कुछ कहलो नहीं के जा तना जा तनी अब एके हाली कोनो भूतन सुनो। बाप रे बाप। अरे मते तोरा बुका हो छतिया ये तो ना कमजोर बड़ा। ठंडा लागल बा पूरा शरीर में हिल गइल बाटे शरीरवा। हिल गइल बा तो का शरीर। देखो तो लो माइल खड़ा हो गइल बाटे। ए छिनरा का होतरला शर्म नहीं के लागत। हाय इहर और के भौजाई देखे लागत तोड़ा और तो देखाव तोड़ा खड़ा भेल बा जाके पट कर। बताओ ठंडा में ई कुल ना हमसे नत कह। असि हमर का बीतत ते हम जानता नहीं। ई बताओ ठंडा में खड़ा ना होई त का होला। हाय देखो तो पूरा हाय देखो ए हम ना देखो। अरे खड़ा मत तू अपन पट कर। हम काहे के देखियो जगह देखा करे तो चल गइल। ये मत भौजी देखो आई कुल माइल रोवा खराब होई बा। हाय पूरा हाथ में के देख ल है सोई में रोवा। हां तू का जानू बड़ा तरह तबा पाला बाहू। पूछौ का भौजी बहुत गरम है तो बा सोई में बहुत ए मन का जान बा कि हम ही पूरा गरम बानी काहे से कि मर्द में बाहर गइलन। का होलो भौजी का कोई मार मर्द गोइल दर्द देके तो दर्द अपन केकरा से बताई। मर्द भेदलू का ठंडा में गोइलन ये मर्द भौजी ठंडा में लेके सूते के चाहिए रजाई ओढ़ के तो कि सैया रब गोइले न किसे जे पर केकरा संगे लड़ब उतय रब गोइले न। तोरा ना बुझाइल कि ठंडा में काहे भेजतनी आ हम भेजनी हो तो अपन मने गुन हो देखे खातिर गोइल हो। काम से देखे खातिर कंपनी माने देखल नहीं कौन बचपन से कंपनी में बानो तो कंपनी चलावेलन त का करिहन। हां सब मजदूर घरे चलेलन तो मारा के का करिहन बताव अकेले। उनकर पहले ठंडा के मजा लेके चाहिए तो ठंडा में छोड़ के जाता ना गरम गरम रजाई बताओ। आजकल हां मर्द बहरे जातन। अरे बिहार में कोनो कंपनी नहीं खे तो कहाँ खटे जइहन जा। बिहार में कंपनी रही तो
आदमी ना ना जो तन बाहर जगह पे का तना मेहरारू तो रस जा तुम्हें समरल बिना हो। ई तो सही कहत बा। लेकिन ये भौजी ठंडा में तोहार कैसे बीतेला हो? ओ सही तकिया ध के। पूछौ को हमारे वाला हलिया तोहरो जाना त हो गइल बाटे। हाँ हो, बियाह कइला में कोनो फायदा नइखे। कुंवार रहती त अपन नैहर में रहती यार पटा के। अब जा। हतार का महीने कसने आवत। तो ना तो तू भौजी हमारे वाला ठीक बालू हमनी लेखा नहीं तू न के हमनी के धो के तकिया दू गो या मेहरारू लेखा बना के सुते के पड़े तब उहाई लागेला ठंडा में तो हमनी के उहाई ना लागेला। ठंडा में भर दिक्कत रहेला हो। गर्मिया के दिनवा में मर्दा घर चली आवेला। काहे बताओ से कि जितना लेबर आवे रहलन मजदूरा न हाँ। उतना चल जालन बहारा में। न ए भौजी का बिल्कुल बात छोड़ हमार बियाह अब कहीं भी ना। बियाह हम्म, बियाह कइले में कोनो फायदा नइखे। कौनो फायदा नहीं के तो तू ही ध्यान दे तो इका कहता रहो काहे हो माने हो तार लाज नइखे लागत। माने ई बतावला काहे के लागी भैया के बाहर भेजे देले बालू ठंडा पला में तोरो गरम चाही न। घर में हीटर किन के गइल हवन। काल्हे किनले हवन 1000 के पंखा वाला जन मिलता हीटर न उहे किन के गइल हवन बाहर आ गरम पानी करे वाला। बाग मरते भौजी ई बताओ जितना मर्द गर्मी दे दही उतना हीटर गर्मी देही। अब ना दी त का करी बताओ। अच्छा कोई बात छोड़ एक बात कही का बोला भौजी डरे लगता कोई नहीं तू बड़ा काटा ऊ लागे तू खिसियाए तो का देखो खिसी आए बिना तुहारा जौन कहे के बना तन को ठंडा में सब अकील कड़ुआ जाला। ओ बात आ सही कहत गर्मी में के दिन में न लगले में आदमी खिसिया जाला। गरमिया में तो आदमी किसी है ना हां गरमिया में न जानते बालू के गर्मी में पानी पानी पूरा शरीर आवे करेला और साली बोले तो का मेरा भी सिस्टम तो खखुआइले बड़ा त का भौजाई के धक सुतबो। भौजी तू ही ध्यान दे दे तू तो का हो सबसे बढ़िया में बियाह कर ला। बिया हम ना करम भौजी तू देखो भैया बाहर चली गई ना हम तू आराम से चुपके से अच्छा आए का हो जाई ठीक कहा तड़ा। आराम से हमको चुपके से काम होत रही तू तो ई हलिया करत हो तो यारवा के दाल भात पर चोखा दिया था भातार के रोजे धोखा दिया था। तो कोई से बतावे के ना ना जन है ना कुछ कही हो ठीक कहत रहो ऐसन बात बानो कि चलो चलल जा ना चलो। घरे जाइल जाई या ना ओ घर बे चले भौजी काहे चलो जब पुअरा के गाल आबा वही में लपेटाइल जाई। अरे सब कोई जान जाई हमनी के मोहल्ला में आ भौजी पकड़ाइल ओहो। बिया पुअरा के गाला का में। होई तोहरो गाना बाहो केहू देखे न? ना न तो कोनो देखिया सुनो तो वो फिर बाद में दिक्कत कर दिनु छ के तयावता है के कोई बात हो तो सुनसान बाटे ना योरी कोल तो ठंडा पाला में न हां योर कोई लेबो ना करी सब कोई कौड़ा धइले बाटे तू ठीक कहतड़ा। डेरा तो लुका काहे के कहले कि चारों ओर ताक ले झाक ले चलो होता आबो चलो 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 ना तो फिर कोनो आ जसनो तो फिर दिक्कत में हमनी के हां का हो हां कहाँ ठंडा पाला में बवनवा कहाँ से आ बिहार गइल से हर आइल वाला जा ठंडा पाला में लहरा लेबे का मर्द कहां ले गेलो तू बड़ा मोटा कार आ जाई लेके आइल वाला का हो भैया ए जा तो नहीं होने कौड़ा तपावे जा तो नहीं हो ए मतलब भैया अपने बरसिया दे दे हम ताक ले ई बड़ा का छीना रे बाबा भागो रे तो ये पूरे तो गांव में भैया हल्ला को कर भेज दी। देले वाली हां ये तो भैया को अपने भेज देले वाली आइल वाली हेने जंगल में केरा के पेड़ के हेला हरा लेबे ये हरिया तू का करत लो हरिया हाँ। हम आए जने अपन कुल भेज देते कुल दिनया सिरया ये मदे के एकदम सही टाइम पे मेन मौके पर धोखा दे दला वो तो बड़ा बढ़िया सामान तू लेके ए देखा जब तक हमनी के जाते पुआरा ले आवे त जने मन में तो तने बोल दे तो जान दो ना नहीं खूब करवा लो गरम में गरम का ठंडा पाला में बोलती तारा पास में गए कैसा सामान बहुल करा पास तार भैया बोला ही बना लहरा ले बोसी वाला ना लिया बाबा ये चला